तो नमस्कार प्रणाम स्वागत बा रउआ सबके राइटर केपी राज के चैनल पर। और सब बताएं आप सब कैसन बानी। उम्मीद करते रउआ सभी बढ़िया होखब अच्छा होखब। तो रउआ सबन खातिर लेके आ गेल बनी बिल्कुल दर्दनाक, बिल्कुल ब्लास्ट, बिल्कुल खतरनाक पति पत्नी के स्पेशल भोजपुरी सॉन्ग, बिल्कुल नया कंपोजिशन भोजपुरी गाना लेके आ गेल बनी रउआ सबन खातिर। उम्मीद करते रउआ सबके बेहद पसंद आई। अगर एकरा के रउआ बढ़िया म्यूजिक बनवा के बढ़िया से दिल से गायकी कईतन तो 100% बाकी गाना और मार्केट में ब्लास्ट करी। लेकिन इससे पहले रउआ सबन से एगो बात कहल चाहब कि अगर रउआ गायकी में इंटरेस्ट बा आ गायकी में कदम रखले बानी, गायकी रउआ के पसंद बा, रउआ के बढ़िया मीटर नहीं मिलत, बढ़िया गाना नहीं मिलत, बढ़िया से तुकबंदी नहीं मिलत, बढ़िया से रउआ सबन के म्यूजिक नहीं मिल पाओ, तो रउआ अगर हमारा चैनल पर आ गए बिन तो रउआ सबके निराश भइला के जरूरत नहीं है। काहे से कि रउआ सबन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले, हिंदी होके चाहे भोजपुरी होके, चाहे रउआ कोनो भी ट्रैक पर भोजपुरी गाना लिखवा सकिले, चाहे नया कंपोजिशन गाना लिखवा सकिले, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, लव सॉन्ग, बेवफाई सॉन्ग, पूर्वी, निर्गुण, भजन, लोकगीत, लयदारी, रंगदारी, जातिवाद सॉन्ग, चाहे जिला स्पेशल गाना, चाहे बोलबम के गाना, चाहे रक्षाबंधन गीत, चाहे रउआ विवाह गीत, चाहे विदाई गीत, चाहे रउआ अपना मनपसंद के कोनो भी गाना लिखवा सकिले, वो बिल्कुल उचित चार्ज पर। तेज से कहल चाहब रउआ सबन से कि रउआ अगर हमारा चैनल पर आ गए बनी, चैनल पर नया बानी, चैनल पर पहला बार आइल बनी, तो चैनल के लाइक कर दी, सब्सक्राइब कर दी, बेल आइकन प्रेस कर दी, ताकि कोनो वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रउआ सबन के मिले। अगर वीडियो रउआ सबके अच्छा लगा तो एगो प्यारा सा कमेंट कर दी। चलिए देर ना करते हुए आज के मीटर देखल जाए कैसे बा, का एकर लय बा, का एकर धुन बा, ई रउआ सबन के हम गा के बताओ तो उम्मीद करती रउआ सबके बेहद पसंद आई। तो चलिए देखिए आज के गाना कैसे बा। एगो औरत अपना पति के करतूत अपना सखी से कहती है कि ये सखी, अपना पति से तो एकदम परेशान हो गई बानी हो। देखी का कहतिया कि दिन दिन चढ़ल जवानी मुरझाता ये सखी, कि दिन दिन चढ़ल जवानी मुरझाता ये सखी, भातारे दुबराता ये सखी, सवत लगे जाता ये सखी, भातारे दुबराता ये सखी, सवत लगे जाता ये सखी। ओकरे हाथ के गरम परोठा, ओकरे हाथ के गरम परोठा खाता ये सखी, भातारे दुबराता ये सखी, सवत लगे जाता ये सखी, भातारे दुबराता ये सखी, सवत लगे जाता ये सखी। तो उम्मीद करते हैं मीटर हुआ सबके बेहद पसंद आयल होई। अगर ये गाना के रउआ फुल लिखवाल चाहते हैं तो डिस्क्रिप्शन में हमारा कॉन्टैक्ट नंबर बा, व्हाट्सअप नंबर बा, रउआ कॉल कर सकिले या व्हाट्सअप कर सकिले, रउआ के बिल्कुल उचित चार्ज पर फुल गाना मिल जाए। लेकिन एक और बात रउआ सबसे कहल चाहब कि अगर हमारे गाँव में कोई मिस्टेक होता तो भैया क्षमा चाहता नहीं, ऐसे कि हम गायक ना ही रउआ सबन के खाली बता सकिले, समझा सकिले। तो मिलत है नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना, कुछ नया धुन, कुछ नया कंपोजिशन लेकर। तब तक ले रउआ सब सहमति चाहता नहीं। नमस्कार प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज, हर हर महादेव, जय शिव शंभू।